तो हम चुनाव जीतले है ना तो गाड़ी अपने लोग मेयर साहब कहेला जीतबा ना जीतबे एकरा बाद से तो अब नहीं के नंबर में एडवांस में कहे एडवांस में मेयर साहब ए बैठल काहे बैठल हम नहीं बैठ जाई तारी मार देने काहे तब मेयर साहब केने चल लिया अब कथी बाकी तीबर त मेला वाला के सीजन बा पर्व त्योहार के टाइम बा ना अब क्या जनता लोग से घूम फिर अब चुनाव लड़े के बा तो समय समय पर तो लोग से भेंट करे के पड़ी ना ना सही बात बा एके बेर वोट के बेर आले से तो नानू है ठीक होई होगे ना चिन्हियो हाँ हुए तो हम अली है हमार पार्टी से माने हम तो मेयर में लड़बे करम उप मेयर मिल गेल बा वार्ड अध्यक्ष लोग हमनी क्लियर कर लेले बाड़ी अब खाली एगो सदस्य हमनी के तक घट जाता तो अपने तीनों भाई बढ़ले बाड़ी न हो तो एक आदमी अपने घर में से केहू के दे दे वार्ड सदस्य में आ चाहे अपने ही लोगन में से कोनो आदमी खड़ा हो जाए सदस्य में तो हमनी के ठीक रही नेताजी वही भरे कोनो गरीब के दे दे भाई कथी हमनी के वार्ड सदस्य में लड़ाई में फायदा हो गई वार्ड सदस्य में मुखिया से ओकरा के वैल्यू थोड़ी देवल तई को वार्डाध्यक्ष में कहती नु लड़ेला तो लड़बो करती अब वो में कहाँ सदस्य में कोनो मजा बा चाहे वो में कोनो काम बा नहीं खे साल में एक बेर खाली बजटवा जौनी खानी होखल नु परिषद गांव परिषद वही में साइन करेला वही में तो पूछल है ना तो कहाँ के नु पूछल है कहाँ बड़ा कहाँ नहीं खा काहे एती बतुआई तेरे रे वार्ड सदस्य कोनो छोट पद होखल है बहुत लोग खोजले तो मिलबे ना करले आ तोनी के मिलैता तो बुझाई तारा मुखिया जी अपने चिंता ना करल जाओ हमनी के सब भाई राय सलाह कह के अपने के 2-3 दिन में कही तरी ठीक बात है अपने लोगन के राय सलाह कह के हमरा के बताएम हम तो बहुत आशा लेके आयल बड़ी आशा बाकी कोनो न कोनो एक आदमी अपने लोगन देहम कह के ठीक बा ला नमस्कार ए कोनो आदमी आके कोनो बात कहता तो डायरेक्ट ओकरा मुंह पर नानू कहे के ओकरा मुंह पर कहब तो ओकरा दुखो लागी मान अगर वो जीत गेल कोनो काम लेके जाब तो करतब ना करी आजकल जरंत मुखिया हो गेल बा होहू वाला काम हमनी के होता ठीक कही तारा उ लोग खीस कैले रहल कहिया के बात याद कैले रहतो जीत जतवा नु तो कोनो काम करावे जेबा नु तो बहाना पर बहाना हई नहीं खे आज कलम नहीं खे चलई त आज सचिव नहीं खे आयल त आज हई नहीं खे छाप लगावे वाला नहीं खे स्टाम्प औंठा वाला केने न केने भुला गेलू कांटा मारे वाला नहीं खे इनतिए कह के हरदम आल टाल कर देतो तू थक जेबा 50 गो बहाना कह के बलवा दी अब बुझता बा अब काम हो जाई आजू काम हो जाई बस समझ जा ए तोनी कथी वार्ड सदस्य के मगर टिकट ला बड़ा तोनी परेशान भेल कथी के ओखनी के वैल्यू रहल है बड़ा हैरान भेल बड़ा लोगन रे वैल्यू नहीं रहल है देखलस नगर सभा के बेरा जब बहुमत ना पुगल है तो वार्ड सदस्य के मेयर सब खोजल है आ एगो वार्ड सदस्य से 10-10 लाख में बिकाल है बुझला जितना मुखिया ना कमा लै नु उतना वार्ड सदस्य से कमा लै थे देखता रह मुखिया से रोड पर बउआईता आ वार्ड सदस्य राजा हो गए वार्ड सदस्य ठीक करले मुखियावा से पहले वैल्यू ना देवले नु वही से ओखनियो के इज्जत न करले होती घर और पार्टी रहले के करा बिका जाले के करा से तब केनतिया एक आदमी के लड़ावल जाओ अपना में से हाँ था ना ऐसा मौका छोड़ल जतई बिहान फोन करी तारी मुखिया जी ला ना कही तारी हमनी एक आदमी हमनी तीनों भाई में से एक आदमी के ओके कह देवेला हाँ ओके कह हाँ ठीक बा चलल जाओ ला